राम राम, राम राम। एक माँ बेटे रे बारे में तोने बात हुणाऊं, ध्यान लगान सुणजो, लाइक करजो, सब्सक्राइब करजो। एक माँ ही, एक ही बेटो हो। तो तोने हुणनो है ध्यान लगा के मायत औलाद ने केड़ी दोरी मोटी करे, पसे औलाद हमें फुरे नी, मायत रो जीव कितो दुख पावे। कि ध्यान लगान हुणजो। यो एक माँ ही, उण माँ रे कोई दुख पड़ते पड़ते, भोपे फड़े फिरते फिरते भाई 40 साल माँ ऊपर होगी। बर खासा आधा हला तो गया परा। यो करते करते फिरते फिरते एक कोई बसे जन्म लियो। बसो जन्मियो, महीना दो एक रो होयो, का उणो पिताजी तो गया परो। के तो नी पहला दुख हो, फिरते फिरते टेम माथे रोटी जीमता कोनी, आज फलानी जगह जाऊं, आज फलानी जगह जाऊं, औलाद रे वास्ते। मायत औलाद रे वास्ते तिरस्या करे कि आज मारे कोई कहतो नी के बोंझ हुवे, वो तो मन में जाणे भाई मारे कोणी कोजी सोरी हुवे नी, तो ही बोंझ भाग्या करे। यो तो ही बा मायत वो तिरसता, तिरसते तिरसते बेटो वो 2 महीना रो होयो, बाप तो स्वर्गवास हो गया। हमें कोई करो, माँ जाणती, ए भगवान, मारे एक बेटो जन्मियो, तो भगवान बेटे रे बाप ने ले गया, हमें कोई करो। यो करते उण माँ उण बेटे माथे रात दिन गुजारती, गुजारती, कहतो नी के माँ लीले में होती, बेटे ने आले में होणती। यो करते करते पसे बेटो कोई पढ़ा मोटो होयो करते, ए भगवान, मारे बेटे ने हाजो राखे, नौकरी लागे, बढ़िया अफसर बणे। बा हिंडे में लेती तो ही रात दिन बा आ ई विनती करती, बेटे माथे बण दिन गुजारती। गुजारते गुजारते माँ कोई आंधी होती, आंधी होती। एक बेटो 5 साल रो होयो। माँ कहे, भाई हालो बा पढ़ाऊं लिखाऊं, बेटे माथे बा तो गुजारो करे। ये आंधी होती जको एक आंख में आंधी माँ। ये 5 बर रो बेटो होयो, का माँ कहे, हालो बेटा, तने स्कूल पढ़ावां, पढ़नो लिखनो पड़ी। ये तो पोरे ओंजो काम सली। का बेटे ने भाई नुओ बस्तो लायो, नुओ कपड़ा हिड़ाया, यो का माँ जाती भिली बेटे ने स्कूल पुगाण वास्ते। पुगाणे जाती न का भाई बे हमें कोई स्कूल धकती, का बे उण कहती लड़के ने के थारी माँ कोणी है, थारी माँ कोणी है, यो कर बिने सिड़ावता। का भाई 2-3 दिन लगती गी, उण बसे कह्यो, माँ, हारे मारे भिली नी हाले ले। के क्यों? मने हेंग स्कूलिया है नी, ए मने चिड़ावे के थारी माँ कोणी है, थारी माँ कोणी। के ना बेटा, हूँ हालूं थारे भेली, इयो मने नेसो होवे कोनी, थने मैं ओंजो घणो मोटो कियो, पण थे टाल में हूँ दिन ही को पूरा बीते नी के, पण हूँ थारे भेली हालूं। ना माँ, तू भेली हाली तो हूँ स्कूल जाऊंला नी, मने हेंग स्कूलिया लड़े, हंसे, मारी हंसी उड़ावे के थारी माँ कोणी है, थारी माँ कोणी है। यो करते करते भाई पहली पढ़्यो, दूजी पढ़्यो, तीजी पढ़्यो, 10वीं पढ़्यो, यो कर के हमें माँ, हूँ तो 12वीं पढ़ गयो, हूँ तो हेर में जाऊँ। ना बेटा, मने थे टाल नेसो होवे कोनी, हूँ थारे भेली हालूं। ना माँ, भेलो नी हालनो के, मने हेंग हासी के थारी माँ कोणी है, थारी माँ कोणी है। के ना बेटा, हासी तो कोई होई, थारी माँ जकी तो माँ ही रे हूँ के, हेंग चीज मोल री मिल जावे, माँ कदी बेटा नी मिल्या करे। के ना माँ, मारे भेलो नी हालनो के, तू मारे भेली हाली तो हूँ आल कर दे। ना बेटा, पढ़ाई लिखाई टाल कोई होई, कीकर होई, अपोरे गुजारो कीकर सली, यो कर। ना माँ, मारे भेलो नी हालनो, हूँ मारे हेर में जाऊँ पढ़ने, कॉलेज जाणो। पढ़ते पढ़ते भाई 12वीं पढ़्यो, 13वीं पढ़्यो, बीए पढ़्यो, सेकंड पढ़्यो, इयो करते करते बसो तो होशियार हो गयो। माँ बा कहती, कणोई कागज लिखती के बेटा, हूँ कणोई आऊँ तो? के ना माँ, नी आणो, मने बेला ओजनो हुई आऊँ रो। बसे रे मन में कोई के आई तो मैं हूँ कोई हंसी के थारी माँ कोणी है, कोणी है। इयो करते करते माँ बापड़ी हाथे आठे कोई कागज लिख जोणती। हाथे आड़ी पड़ोड़ी होती तो कागज लिख देती। इयो कोन बसे ने कागज लिखती, बेटा, हूँ थने मिलणी चाहूँ, दिन घणा हो गया, का थू आ, का हूँ आऊँ। ना माँ, थू नी आणो मारे, हूँ आऊँ रो के। यूं करते करते हाँ दिन, 15 दिन होता, भले माँ कागज लिखती, बेटा, थारी मने याद आवे, थू आवे कोनी मने मिलण वास्ते? ना माँ, मने बेला है कोनी, हूँ मारो नौकरी सवाल है, मारे तो नौकरी लागी। तो बेटा, थू जन्मियो जणो हूँ जानती, मारो बेटो बढ़िया नौकरी लागे, बढ़िया अफसर बणे, थू कणो आई, ते मारे मिलणो है। ए माँ, नौकरी रो सवाल है के हूँ आपे ही आऊँ रो। तो बेटा, हूँ आऊँ तो? ना माँ, मारे नी आणो। हूँ अपने आप आऊँ रो, नौकरी रो सवाल है, नौकरी किए टाल धके कोनी, एन मने टेम होई जण हूँ आपे ही आऊँ। तो ई माँ बे 15 दिन होया, भले विचार कर हेठी बैठी। 7 दिन भले माँ रे एक औंतरा होया करे। 7 दिन भले होया, माँ कागल लिखियो, बेटा, तू आवे कोनी, हूँ बीमार पड़ी हूँ, कीकर करी, कीकर नी, तू मैं एकर मिल जावे नी। तो ना माँ, मने नौकरी मिलगी न छोकरी मिलगी। ए बेटा, मारे मन में लाठिया उठन ढूका, यो ऊंधो फिरन ढूको। देखो तो खरी, आज इता इता बर हो गया, बेटे ने पढ़ायो लिखायो, नौकरी लागी तो जोर होयो, बढ़िया होयो, आपरे बाप रो नाम रोशन करी, हमें छोकरी मिल परणीज गयो। तो ई मने नी कह्यो, यूं कर मारो जीव घबरान ढूको। करते करते 8-9 साल हो गया। ये हमें कोई करूँ के 8-9 महीना, 9 साल हो गया, बेटो तो आयो ही कोनी, हमें मारो जीव दुख पावे। यूं कर माँ भले लेटर लिखियो के बेटा, नौकरी लागी तो जोर कियो, हूँ यूं ही सावे ही, हमें तू बवारी ले, मारे कन एक देख लूँ नी, थने देख लूँ, मारी बवारी ने देख लूँ। ना माँ, थारी बवारी थारे लायक नी है देखने के, तू तो कोणी है के। ए बेटा, कोणी हूँ तो थारी माँ हूँ, थारी बवारी ने हूँ, मारी बवारी ने हूँ देख लूँ, तो केड़ी है, केड़ी नी है। ना माँ, यूं करते करते उने बेटे रे बच्चो हो गयो ने। का भले ही वो माँ बाई पछे कोई करते महीनो हो गयो, कागल लिख दिया, महीने में चार कागल लिख दिया। बेटा, तू घरे आवे कोनी? ना माँ, मारे नौकरी सवाल है, एन थारे बहू मारे बे कने है, थारे पोतो ही हो गयो। ए बेटा, मारे पोतो हो गयो, मारे नौकरी लागी तो तू घरे आयो नी, बहू लायो तो तू घरे आयो नी, पोते रो मुंडो तू देख लूं, एकर तो आ। ना माँ, पोतो थारे लायक नी है रमावणे, तू तो कोणी है के। ए बेटा, हूँ कोणी होई तो कोई होई, थारी माँ हूँ। अर मारी मन री तो मन में ही है के मारी बवारी आई नी, मारो पोते ने तू लायो नी, मारी मन री कद इंछा पूरी होई? के कोई नी माँ, नौकरी टाल धके नी, अन बहू है तो ही के मारे लायक है, थारे लायक नी है, तू कोणी है? का माँ यूं करते करते देखो तो खरी बा विनती करी, मन दुख पातो मारो। इतो ओंजो कियो, हूँ लीले में होती, मारे बेटे ने आले में होणती, केड़ा दिन में ओंजा निकाल्या। तो ही मारो बेटो आज मारे हमें फुर गयो। नौकरी लागी तो सही लागी, पण आपे ही परणीज्यो, पोतो ही होयो, पण कदे ही आवे ही नी। भाई माँ करते करते एक कागल लिख परो, माँ तो बापड़ी गी परी। जेड़े बेते कोई कदी आपरे गाँव गयो, गयो, घिर गयो, माँ, माँ किया, माँ कटे, माँ ने तो मैं गया 4 महीना होया है। का किने पूछ्यो आड़े पाड़े के भाई मारी माँ कटे? तो थारी माँ ने भाई महीना 4 होया है। का माँ रिदो रोयो के मारी माँ मने हमासार तो घणा ही किया, पण हूँ आयो कोनी के। यूं कर वो घर में कोई ठावड़ा हावड़ा हंभालिया, का चिट्ठी लिखोड़ी मिली मारे हाथ री के बेटा हूँ कोणी नी ही, हूँ कोणी कोई नी, कोणो थू हो के, क्योंकि थू जलमियो नी, थारो बाप तो 7 महीना पहले ही गया परा। थू एक कोणो जलमियो, जणो डॉक्टर कने गया, डॉक्टर कह्यो भाई एक आँख रो इलाज करणो पड़ी। तो के भाई मारे कने पैया पिंजर तो है कोनी, माँ उन चिट्ठी रे मों लिखे, यूं कने एक मंगलसूत्र हो, वो मंगलसूत्र दे परो इलाज करायो, कराऊं तो कोई ठा के। का डॉक्टर कह्यो भाई पैयों से नहीं चलता है, आँख देनी पड़ी। दूजो तो आँख कुण दे? यूं कर मारी आँख, उन माँ री आँख निकाल, बेटे रे आँख लगाई। आँख लगाई, का माँ एक आँख में कोणी होगी। का बा चिट्ठी रे मों लिखोड़ो, बेटा, हूँ कोणी को ही नी, कोणो थू हो। डॉक्टर कने गया, डॉक्टर कह्यो, आँख रो इलाज कराणो पड़ी। जणो माँ होशियो के भाई के बेटे रे तो जिनकी धके पड़ी है, मारी जिनकी आधी आई री, हूँ आँख के बेटे ने दिखाड़ दूँ तो बढ़िया हो जाई। यूं कर आजकल का बेटा है, हमें फुरता जेज करे कोनी। हाँ, माँ माँ ही होया करे।